हज़रत <ISTukti> साली अल सलाम सोरहनि सालनि जा हुआ जो पाण तब्दीली करणु लॻा ऐं पाण पहिरियों घाड़े सफ़रु कंदा हुआ हिकु सौ वीहनि सालनि ताईं पंहिंजी क़ौम खे तब्दीली कंदा रहिया पहिरीं पंहिंजे तरफ़ां क़ौम ॾांहुं पंहिंजा नाइबु मोकिलींदा रहिया अहिड़ी तरह असां बि रस ॾांहुं हज़रत साली सलाम पंहिंजो नाइबु मोकिलियो जंहिंखे क़त्लु कयो वियो अहिड़ी तरह टे नाइब मोकिलिया विया उन्हनि खे बि कयो वियो नेठि चोथों मोकिलियाऊं हुन सां गॾु हिकु वली बि मोकिलियऊं जॾहिं हू हुननि वटि पहुता हिदायत करणु शुरू कयऊं त हिननि चयो त असांजो ख़ुदा दरिया में रहे थो ऐं हू पाण दरिया जे किनारे ते रहंदा हुआ ऐं हर साल हिकु ईद मल्हाईंदा हुआ छो त हुन ॾींहुं छो त हुन ॾींहुं दरिया मां हिकु तमामु वॾी मछी ॿाहिरि निकिरंदी हुई ऐं हू ऐं हू सभु हुन सजदो कंदा हुआ अगरि सालाम जे वली चयो त तव्हीं हुन खे सजिदो करियो था हालांकी आउं तव्हांजे उन ख़ुदा खे हुकुम ॾियां त उहा पक मुंहिंजे फ़र्मा बरदारी कंदी हालांकी मां ख़ुदा न आहियां ख़ुदा जो बंदो आहियां उन करे जेकॾहिं उहा मछी मुंहिंजी ॻाल्हि मञे त तव्हीं मुंहिंजे ख़ुदा जे इताद कंदा हिननि वाइदो कयो अहिड़ीअ तरह उहा मछी निकिती जी। जेका चैन मछीन ते सवार हुई जॾहिं हिननि ॾिठो त हिकदमि सजिदे में किरी पिया हज़रत सलाम जे वली हुन मछीअ खे हुकुम ॾिनो त ए मछी ख़ुदा जे नाले मूं अचु हुकुम ॿुधी उहा वॾी मछी उन्हनि चैन मछीनि तां लही आई पोइ हुकुम ॾिनाऊं त वञु उन्हनि मशीन ते वञी सवार थी अहिड़ीअ तरह उहा वा वापसि वई ऐं वञी मशीन सवार थी ऐं हुकुम ॾिनो त सभई ॿुढां अचो उहे सभु वटनि हलियूं आहियूं असां रस उहो समूरो वाकियो पंहिंजे अखियुनि सां ॾिठो पोइ बि ईमान न आंदो ऐं खे कूड़ चवंदा ख़ुदा नेठि ख़ुदा हिकु तेज़ हवा मोकिली जंहिं हुननि खे संदन जानवरनि खे दरिया में उछलाए छॾियो ऐं उहो ई उन्हनि लाइ असाबु हो पोइ हज़रत सालि सलाम जे वली हुन जाइ ते पहुतो जिथे उहो खूह हो छॾियो घणो करे ई उहो खूह आहे जेको मके मुअज़मा जे, जे वाट ते अचे थो समूद क़ौम बुत परस्त हुई वटि सतरि बुत हुआ जॾहिं हज़रत सालि सलाम खे ख़ुदा जे तात हिदायत कई ता इनकार

हैज़र सलाम चयो त हाणे तव्हीं सुवालु करियो ऐं पंहिंजे रॿ खां पूरो कराईंदुसि हिननि मोहलत ॾियो असीं कुझु अर्से खां पोइ इन वक़्ति असांजे ख़ुदाउनि खां सुवालु करियो अहिड़ी तरह हिननि बुतनि जे साम्हूं फ़र्श विछाया थांव रखिया ऐं उन्हनि बुतनि जे साम्हूं मिटीअ ते लेथड़णु लॻा ऐं चवणु लॻा त इहे असांजा खुदा, खुदा असांखे न करियो साल खे जवाब जरूर ॾियो उनखां पोइ हज़रत साल सलाम खे सॾऊं ऐं चयोऊं त हाणे हज़रत साल सलाम सुवाल कया पर हिननि पोइ बि को न ॾिनो उन वक़्तु हज़रत सालाम फ़र्मायो त हाणे तव्हीं सुवालु करियो मुंहिंजो ख़ुदा पूरा कंदो हिननि क़ौम जा बहितरीन सतरि माण्हू चूंडिया त उहे साल सलाम सवाल सुवालु कनि ऐं समूद क़ौम जा नुमाइंदा बणिजी हज़रत सालाम वटि आया ऐं चयो ख़ुदा खां सुवालु कंदासीं जेकॾहिं पूरो थियो त सॼी क़ौम इस्लाम क़बूलु कंदी अहिड़ी तरह उहे सतरि माण्हू साल सलाम वटि उहे अहिड़ी तरह उहे सत्त... सतरि माण्हू हज़रत साल सलाम वटि आया चयो त असीं तुंहिंजे ख़ुदा खां सुवाल कंदासीं जेकॾहिं पूरो थियो त सॼी क़ौम इस्लाम क़बूलु कंदी त उहे सतरि हज़रत साल सलाम खे जबल जे वेझो वठी विया ऐं खेनि चयाऊं त जबल मां हिकु ॻाढ़े रंग जी ॾाची पैदा करियो मेल टिगी हुजे ऐं उहा ॾहनि ढुकी हु यानि पेट से वह गाल तमाम दुखी है पर मुझे खुदा ला तमाम आसान है इं च पा खुदा का दुआ गिं जबल इशारो जबल में डार पो ए डाची जो मथो ए मुँह बहतो इन एक आवाज़ कड़ ए संद समूरों जिसम बची वो जैन वो दिठो तो हैरान थी वह किन ईमान आंदो ऐं के चवणु लॻा त उहो जादू आहे ज़रत सालाम ॾाचीअ खे वठी क़ौम वट आया सभिनी ॾिठो पर उन्हनि सत्तर माण्हुनि मां घणनि की न कूड़ो चयो ऐं घणनि कूड़ो चयो ऐं चवणु लॻा त असीं पंहिंजे खुदा खे नथा छॾे के मुमिन थिया हुआ उन्हनि सतरि माण्हुनि जिन इस्लाम क़बूलु कयो ऐं बचा हुआ किन ख़्वाहिश कई हुई त हिन ॾाचीअ जे पेट में जेको बचो आहे ॿाहिरि निकिरी अचे हज़रत सलाम ख़ुदा खां दुआ कई त हिकदमि ॿचो पैदा थियो ऐं उहा पंहिंजे माउ जे पोयां हलंदो रहंदो हुओ समूद क़ौम जे किन सर्कश माण्हुनि सलाहु कई त उन ॾाचीअ खे मारे छॾणु घुरिजे कदार नाले शख़्स जंहिं जे ॾाचीअ खे मारण जो वाइदो कयो ऐं हिकु ॾींहुं उहा दरिया ते वई त शख़्स उन मारण जे लाइ पोयां जॾहिं उहा पाणी पी मोटी त हिन मथां तलवार सां वार कयो हूअ वा पासे उहा पासे किरी पई ऐं फतकण लॻी जॾहिं संदसि बचे माउ खे फतकंदे ॾिठो त हू डोड़े जबल ते वियो आसमान ॾांहुं मुंहुं करे दाहु करणु लॻो त ख़ुदा उन क़ौम ते अज़ाबु नाज़िल उन्हनि माण्हुनि ॾाचीअ जो गोश्त टुकड़ा टुकड़ा करे खाई छॾियो अलाह ताला टिनि ॾींहनि खां पोइ आंदो अहिड़ीअ तरह जॾहिं हू पहिरीं सुबुह जो त संदन मुंहुं पीला हुआ ऐं जॾहिं सुबुह थियो त उहे सभेई पंहिंजे घरनि में मुआ पिया हुआ पर ख़ुदा आसमान मां हिकु बाहि मोकिली जंहिं उन्हनि खे साड़े ख़तमु करे छॾियो ऐं थी विया हुआ कुज़रत साल पंहिंजे साथियुनि खे वठी मके हलिया हुया ऐं उते ई संदन क़बर मुबारक नजफ़ आश्रम में